अखन अहाँ सब सुनि रहल छियै सिकंदर सुमन के आवाज में डीजे ओम प्रकाश प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। हे महंगा वाला लहंगा तोहरा के दलको गे, महंगा वाला लहंगा तोरा के दलको गे, छौरी के दलको गे। हे गैला के सवाहा संग गेला दरभंगा, ओतई तोरा की न दलको गे, छौरी मुके सवाहा संग गेला दरभंगा, ओतई तोरा की न दलको गे। लहंगा के बदला बजन की दिलही गे, लहंगा के बदला बजन की दिलही गे, छौरी की दिलही गे, छौरी शिव शंकर संग गेलही दरभंगा, ओतई तोरा की न दलको गे, छौरी नीतीशवा संग गेलही दरभंगा, ओतई तोरा की न दलको गे, ओतई तोरा की न दलको गे। डीजे ओम प्रकाश प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। झूमा का झुलनिया बोलन के दलको गे, झूमा का झुलनिया बजन के दलको गे, छौरी के दलको गे। हे गई संजीतवा संग गेलही मधुबनी, ओतई तोरा की न दलको गे, छौरी दिवाकर संग गेलही मधुबनी, ओतई तोरा की न दलको गे, ओतई तोरा की न दलको गे। डीजे ओम प्रकाश हे गे होठ के होठ लाली बोलन के दलको गे, होठ के होठ लाली बोलन के दलको गे, छौरी के दलको गे। हे गे गौतम संग गेलही सहरसा, ओतई तोरा की न दलको गे, छौरी राजसवा संग गेलही गे सहरसा, ओतई तोरा की न दलको गे। प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो।